राम राम सा, SG vlog YouTube channel माथे आपको स्वागत है। एक बार बड़े हूँ बैठी सिलाई करूँ, कपड़ा सील जोड़ कर यंत्र लायड़ा है तो सीलो। अशोक बैठो जीमे, दोपहर बज गई 2-2:30। दीपावली चावल लाया था तो के आज मीठा चावल बनाई तो बनान जीम ले, आळ है कोनी, खाणो पीणो है ना, बनान जीम ले, छोटो भले ही है। पर सुबह मैं रोटी सब्जी बनाई और रोटी सब्जी सुबह खादी, हम कहूँ चावल जीमी तो अब जीमा जीम ले बना, हम टेम है कोनी बनावने वास्ते। मारे तो जम खाना पीना करना है, ध्यान कोनी खाने, पूरे वीडियो में बन्या रहे। कनो टेम है रोटी जीमनी, ध्यान कोनी। वीडियो पूरो जरूर देखे और लाइक सब्सक्राइब कर दे कोई नया हो तो। वो बोलेगा, हेलो गाइस, कैसे हो? दिन सिलाई चक्कर में आज रोटी को खादे, रातों की खादोड़ी है, 9 बजे। तो सिलाई करती ऐसे आपे चावल बना खा लिया है। नौ नम करियो मैं 6:30 हो गई है, 6:30 होने वाली है, 20 मिनट होया है 6 बजे। अच्छा ले बोल। हेलो गाइस, राम राम सा, सब्सक्राइब करें चैनल को, लाइक करें वीडियो को। ले सूटिया कहीं थोड़े। और सिलाई चक्कर में कदी कदी रोटी खानी भूल जाऊँ मैं। यार है कौन? वीडियो केड़ो लागे, लाइक सब्सक्राइब। गायतियो आगे मारे बैठी भी तो हो गए। गायतिया? ए गायतियो। हो, पासी गिर गई नोरी धनियोनी। काचर फले बनाओ आज सब्जी, बाजरी रा होगरा। काचर फली और सब्जी लीले फले। काचर फले केने केने पसंद है तो कमेंट करिया। मारवाड़ हेंगो ही प्रसिद्ध काचर फले का कड्डी। चांद कठू, चांद कठू गो, चांद कठू गो। मन दिखे कोनी। तो आज रोटी नहीं करी तो कहीं कोनी। बीज होती, चांद देख लो। मन दिखे कोनी। ओ, पड़ियो है। ओ, दिखे है, बुरड़ी रे ऊपर दिखे थोड़ो बीज रो चांद आज। वो दिखे हमें। बोरडी रे सूखे रे ऊपर दिखे उठो। तो आ रोटी नहीं बनाई, काई कोनी, बीज ही हते काणो रह गयो है ना। मैं काचर फले सब्जी बनाओ और बाजरी होगरा रोटी जीमो, रोटी जीमो जेड़ा 8 बज जाए। वीडियो केड़ो लागे बताया जरूर कमेंट कर, मारा वीडियो आगे आगे शेयर करिया, सब्सक्राइब करिया।